नमस्कार, मैं डॉक्टर प्रकाश अमरावत, सह आचार्य, राजस्थानी, राजकीय डूंगर महाविद्यालय, बीकानेर। राजस्थानी री अमर कृति वीर सतसई। आज वीर सतसई रे विषय में आपां चर्चा करांला। राजस्थानी साहित्य सरोज रा रवि, बूंदी रा रतन, छह भाषावां रा जाणणहार, इतिहासकार, 14 कलावां रा पारखी और सिरजक, योग शास्त्र रा, न्याय और व्याकरण रा गहरा जाणकार, विरली काव्य प्रतिभा रा धनी वीर रसावतार सूर्यमल मीसण डिंगल साहित्य री गुमेज जोग परंपरावां ने अंगेजण वाळा महाकवि हा। विद्वानां रो एड़ो मानणो है कि सूर्यमल मीसण में कवि केशव रो पांडित्य, बिहारी री बहुज्ञता, मतीराम री सरसता, रहीम री नीति, चंदबरदाई री युद्ध रसिकता, संत स्वरूपदास री वेदांत प्रियता, रजवट रो स्वाभिमान और विरासत में मिली भाषाई बहुज्ञता और ज्ञान हो। आं सगळी धारावां सूं मिलर एक ज्ञान रो समंदर हा महाकवि सूर्यमल मीसण। आप बूंदी नरेश महाराव राम सिंह जी रा राजकवि हा। आपरी कई रचनावां है। आप बालपणे सूं ही सिरजण रो काम हाथ में लियो। आपरी विरासत रे मायने ओ साहित्य रचना रो काम आपने मिलियो। आप टाबरपणा सूं ही बुद्धिमान और भाषाई ज्ञान रा पारखी हा। वंश भास्कर आपरी चावी रचना है। वीर सतसई, बलवद विलास, छंदोमयूख और राम रंजाट, ए आपरी रचनावां है। और वीर सतसई रो नाम तो इमें है ही, जकी की इतनी सरल और सहज रचना है। राम रंजाट रचना आपरे बालपणे में लिख्योड़ी है। इनमें वंश भास्कर सबसूं बड़ो और चावो ग्रंथ है। आज बात करांला वीर सतसई री, जिनरी रचना रे लारे मोटो कारण हो देसी राजावां और प्रजा ने मातृभूमि रो मोल समझावणो। 1857 री क्रांति रे पछे ठंडी पड़ती स्वातंत्र्य चेतना और पथ सूं भटक्योड़ा राजावां ने मारग लावण री रीत बताई वीर सतसई। इणसूं पहली आपरे समकालीन और उणसूं पहली रा कवियां मातृभूमि री रक्षा रे वास्ते आपरो सिरजक रो धर्म निभायो हो। आधुनिक काल रा हीज कवि बांकीदास आसिया रो ओ गीत घणो चावो है कि आयो अंग्रेज मुलक रे ऊपर, आहस लीधा खेंच उरा, धणिया मरे न दीधी धरती, धणिया ऊभा गई धरा। ओ गीत घणो चावो वियो। आसिया उण बगत रा राजा महाराजावां ने फटकारता जातीय एकता रे साथे धन धरती री रक्षा करण रे वास्ते और अंग्रेजां सूं जूझण रे वास्ते राजावां ने और जन सामान्य रो आह्वान आप करियो। इणीज भांत शंकरदान सामौर रा गोली हंदा गीतां में अंग्रेजां ने झूपड़ियां रा लुटेरा और कठे ही वाने चंगेज खां री तुलना वारूं करीजी। महलज लूटण मोकळा, चढ़िया सुणिया चंगेज, लूटण झूपां लालची, आया बस अंग्रेज। ए झूपड़ियां रा लुटेरा है, वे अंग्रेज है। सामान्य जनता ने वे लूटण वाळा है। खरी बात कहवण वाळो कवि 1857 री क्रांति रो बगत स्वतंत्रता रो अनमोल अवसर हो, जद आपणे आजादी मिल सकती ही और मौको चूक्या पछे पिछतावणो हीज लारे रेवतो। इण वास्ते जनता ने और देशवासियां ने घणा मार्मिक शब्दां रे मायने कवि चेतावे और कवि आपरा राष्ट्र प्रेमियां ने आपरा शब्दां हंदा गीतां सूं झकझोर न रख देवे। फाल हिरण चूक्यां फटक पाछो फाल न पावसी, आजाद हिंद करवा अवर अवसर इसो न आवसी। और शंकरदान सामौर कियो है। ए बोल जो है शंकरदान सामौर रा है। उणीज भांत वीर सतसई में वीरता री सार्वभौम, सार्वकालिक भावना रो वर्णन भी हुयो है। वीर सतसई वस्तु प्रधान नी, भाव प्रधान रचना है। इणरो एक एक दूहो कायरां रे उर सालण वाळो और वीरां रे मायने जोश जगावण वाळो है। सतसई दोहा मई मिसण सूरजमाल, जंपे भड़खाणी जठे सुणे कायरां साल। कायरां रे उर साल करण वाळी है, काळजा छेदण वाळी है। इणीज वीर सतसई रे मायने कवि कहवे कि इक डंकी गिण एक री, भूले कुळवाट सुभाव, सूरां आळस एस में, अकच गमाई आव। कवि कहवणी चावे कि देश में एक छत्र अंग्रेजां रो राज है, उणरी प्रभुता चारूं मेर छायगी है, पण देश रा सूरवीर आपरे कुळ मरजाद ने भूल गया है, वे वीर स्वभाव ने भूल गया है, आळस एस में भोग विलास रे मायने आपरी आब ने गमाय दी है। उमर रा दिन ओछा करे है, आपरो जीवन धर्म भूल ने बैठा है। वीर सतसई रो ओ दूहो घणो चावो है। इला न देणी आपणी, हाल रिये हुलराय, पूत सिखावे पालणे, मरण बढ़ाई माय। पालणा में सूता टाबर ने माँ वीरता रो पाठ पढ़ावे। उणने मातृभूमि री रिच्छा रे वास्ते मरण रो वरण करण री बात केवती माता मोद भरीजे। ऐड़ा दूहा वीर सतसई री निधि है, अमोलक निधि है। वीर सतसई रो विषय भाग्यवादिता रा सुरां सूं अळगो, जीवण रा साच पण करड़ा और खारा साच ने लियोड़ो वेवे। सतसई रो वीर पुरुष तो सार्वलौकिक, सार्वदेशिक वीर है। कवि कहवणी चावे कि डील डोल सूं मोटो वेणो आ मोटी बात नी है। हाथी सिंह रे आगे धराशायी वे जावे। हाथळ फाड़े हाथियां, सो भड़ बाजे सिंह। सिंह जको है वो हाथी रा मस्तक ने विदीर्ण करण री ताकत राखे। इण वास्ते डील सूं मोटो वेणो जरूरी नी है, उण मायने वीरता वेणी चाहिए, शक्ति वेणी चाहिए, साहस वेणो चाहिए, उत्साह वेणो चाहिए। वीर पुरुष रे वास्ते हाथी री उपमा कदे ही नी दिरीजे, सिंह री उपमा दिरीजे। इणीज वीर री गति उणरे कर्म क्षेत्र रणांगण में देखता ही बणे और वीरांगना कहवे कि घर में देखूं दोय कर, रण में दोय हजार। घर में तो दो हाथां वाळो पति है, वो रणभूमि रे मायने 2000 हाथां वाळो बण जावे, इतनी उण मायने वा ताकत आ जावे। वीर बंधन मुक्त है, वो जठे जावे उठे हीज उणरो देश है। सिंहा देश विदेश सम, सिंहा किसा उतन, सिंह जिकण बन संचरे, वे सिंहां रा वन। सिंह जठे जावे उठे रो हीज वो राजा बण जावे, वो हीज उणरो देश है। ऐड़ी वीर वसुंधरा रा कायरां ने कवि फटकारतो कहवे। कवि रा मन में ओ आमनो है, ऐड़ी वीर भोग्या वसुंधरा है, ऐड़ा वीर पुरुष हा उठे ए कायर कठूं आया? वां कायरां ने कवि फटकारे कि जिण बन भूल न जावता, गेंद गवय गिड़राज, तिण बन जंबुक ताखड़ा, उद्यम मंडे आज। कवि कहवे कि हे विधाता, आपरी गति बड़ी विचित्र है, निराळी है। जिण बन में विशालकाय गजराज, रोज, वाराह, सुहर ए पग पाछा मेलता हा, आज उठे सियाळिया निशंक वे और उद्यम मचा रिया वे, उद्यम मचावे है, आपरी मनमानी करे है। अन्योक्ति रे माध्यम सूं कवि राजनीतिक स्थिति रे माथे वार करतो आ बात कहवे है। उण देश रा वीर पुरुषां रे वास्ते कवि रा बोल सतोल है। ऐड़ा वीर पुरुष इण राजस्थान री भूमि माथे, इण भारतवर्ष रे मायने है, जका कि घोड़ा घर ढालां, पटल भाला खंभ बणाय, जे ठाकर भोगे जमी तो और किसो अपणाय। जका घोड़ा माथे ही आपरो घर बणायोड़ा रवे है, भालां रा जका रा खंभा बणायोड़ा है, ढालां री जका री छत है। ऐड़ा वीर पुरुष जका रात दिन युद्ध भूमि रे मायने हीज रवे है और वे हीज असल रे मायने इण धरती रा मालिक है, इण धरती ने भोगण वाळा है, इणरा भरतार है। दूजा रो उठे कोई अधिकार नी है। वो व्यक्ति असल में इण वीर भोग्या वसुंधरा रो भरतार है, मालिक है। सूरवीर री शोभा उणरी वीरता में है। ऊंचा महल माळियां रे मायने कोनी। रात दिन युद्ध में जूझण वाळा वीर पुरुष, भलाई वो झूपड़ियां में रहवे, वो महल माळिया कद चिणावतो? छपरां और झूपड़ियां रे मायने हीज रहवे, पण कवि वां झूपड़ियां रे माथे बार बार बलिहारी जावे। राजावां रा मोटा महल माळिया गढ़ कोटां ने झूपड़ियां रे माथे निछावर करतो कवि ओ कहवे कि टोटे सरका भीतड़ा, घाते ऊपर घास, वारीजे भड़ झूपड़ा, अधपतियां आवास। वां अधपतियां रा आवास है, वे वीर पुरुषां रे झूंपड़ा रे माथे बार बार मैं न्योछावर करूं। ए भाव है वीर सतसई रा। एक ऊको दूहो रूं रूं ऊभो करण वाळो है। एक दूहो आपरे सामी राखूं। थाळ बजंता हे सखी दीठो नयण फुलाय, बाजां रे सिर चेतणो भ्रूणा कवण सिखाय। एक दूहो और है, हूँ बलिहारी राणियां थाळ बजाणे दीह, वीर जमीरा जे जणे सांकळ हीटा सिंह। कवि कहवे कि पुत्र जन्म रे माथे राजस्थानी संस्कृति रे मांय थाळ बजावण री रीत है। और थाळ बजावण रे समचे ही नवजात बालक जको है, शिशु है, वो सावचेत वे जावे, जाणे युद्ध रा बाजा बाजिया है, उण मायने वीरता जाग जावे। और जन्मजात ही उण मायने वीरता रो गुण है कि वो बाजां रे सिर चेतणो, भ्रूणा कवण सिखाए, वाने कोई नी सिखायो, वे जलमता ही वीरता रो पाठ पढ़ ने ज आया है और बाजो बाजता ही एड़ो लागे कि युद्ध भूमि रे मायने उन्हें कोई ललकार रियो है। इण वास्ते ही कवि वां वीर क्षत्राणियां रे माथे, वीर मातावां रे माथे बलिहारी जावे, जिका नर सिंहां ने जन्म देवण वाळी है, सिंह सावकां ने जन्म देवण वाळी है। और इण वास्ते हीज कवि कहवे कि वीर जमीरा जे जणे सांकळ हीटा सिंह, हूँ बलिहारी राणियां थाळ बजाणे दीह, वीर जमीरा जे जणे सांकळ हीटा सिंह। वीरता और संस्कृति रो जबरो वर्णन इण मायने वियो है। इण तरह सूं वीर सतसई री महिमा जित्ती गावां उत्ती थोड़ी है। इणरो एक एक दूहो है वो भाव प्रधान है। एक एक दूहे रे मायने संस्कृति री झलक है, वीरता री झलक है, सपूताई री झलक है, स्वामी भक्ति री, देशभक्ति री, राष्ट्रभक्ति री, और आपने कई कई इणी बातां है। और वीरांगना रा भाव तो वे तो पढ़ण और देखण जोग है, वो एक न्यारो विषय है, उण माथे कदी और चर्चा वेवेला। नमस्कार।